हम कुछ नहीं की देखले, बड़ी गरीब घर के लड़का हमारा पैसा रुपया बहुत देखले पानी, लेकिन जब इतना बड़ा मंच से राजनीति होला तो कष्ट होला। जोने ना रुआ पैसा दिखा देनी मालिक, मैं पैसा भी खेला करा दिला हमू मन तो आइल भाई नो हमार गाना नहीं सुन लो भाई। तो हम तो चाचा नहीं के देखले, हमरा के जितना मिलल बा बड़ी हद से ज्यादा मिल गइल बा। हम त पागल घर के आवारा लइका हे घर के आके पुतरी भइल बा, लेकिन मंच पर हम कलाकार हैं, मंच पर हम लइका थोड़े ना, मंच पर हम कलाकार हैं। तो केहू के कपार पर चढ़ा ला, केहू के लात से मार काटा, तो वैसा मत करिए साहब, बड़ा ठेस लगेला। और राजनीति के महाराज हाउ राजनीति ना करिए तो दूसरा कैला से राजनीति हुई महाराज। हम बाबा बालेश्वरनाथ के बड़ी भक्त आदमी हैं, बिना मंगले मिलल बच्चा से और दे चल जिए। हमरा बहुत हमारा बड़ी भाषण तो ना देबे आवेला, बहुत बड़े बड़े कलाकार ई जबानी इजे रह गए, लेकिन वही बीच में पवन सिंह हो गइले, वही बीच में खेसारी हो गइले, आज रहल उहे रह गई। तो हम आज उहे लइका हैं, आप सबके प्यार मिलल तो हम लोग के लोग कुछ चिन्हेला, कुछ आशीर्वाद मिल जी तो हम लोग सबके नाम रोशन। कुछ गलती भइल हो तो क्षमा जरूर कब, अपन हृदय के कष्ट हुआ सबके सामने कहनी, लेकिन ठीक अब का गाई, हमरा तो हिम्मते नहीं करो कि हमरा गाओ के चाहिए। प्रेम से बोलिए बाबा बालेश्वरनाथ की जय हो। बाबा तुम मत हमरा के बुरा नजर से देखी हो, बाकी सब के संभाल लिहल जाई। जैसे यही सबसे कम दिन से जिलामा में गावे नहीं, आ सब जना के 5 के अकेले हम धैले बानी, सबसे कम दिन से। अरे महाराज 3 साल से 4 साल से गावत नहीं, सब के छाती पर चढ़ के रुआ सब हमरा के आगे बढ़ावत नहीं। ई रुआ सब के प्रेम बनल, बाकी कुछ ना चाहिए हमरा के मिलत जौन मिले के।